मोर जम्मो संगवारी मन ला राम राम, जय जोहार। संगवारी हो, दानी सुगम ब्लॉग म आप मन के स्वागत हवय। अउ हमर सुबे सुबे ले कोठार मतई चालू होगे संगवारी हो। देख सकत हो, एदे पानी उनी चल गे, ट्रैक्टर भी तैयार हे, ट्रैक्टर म मताना हे संगवारी हो। देख सकत हो आप मन ह, एदे बनिहार मन पानी उनी दरपत हवय। देखो संगवारी हो, कोठार मतई चलत संगवारी हो, देख सकत हो, एदे पानी चलत हे। बइला बेलन वाले तो नइ हे संगवारी हो हमर घर, अउ गे रहेंव बइला बेलन वाले घर, तो 500 मांगिस हे, तो मैं कहेंव ट्रैक्टर म मताबो संगवारी हो, कहे हंव। मतई चालू होगे संगवारी हो, ट्रैक्टर म रउसी रउसी डरा गे हे, अबे चालू होगे। फेर रेंगाए के, ओखर बाद फेर रेंगा लियो, ओखर बाद फेर पेरौसी डारबो। वीडियो में बने रहा संगवारी हो, दिखाथन पूरा कइसे साफथे कोठार उठार ला। ई मोटर ला काई नाने संगवारी हो, नया कोठार मताना हे, पानी उनी के। 1 एचपी के मोटर हरे संगवारी हो, अउ एला 150 फीट उतारे हन संगवारी हो, लपेटा पाइप हरे। त एदे स्टार्टर अइसने पनडुब्बी के हरे संगवारी हो। एदे ए पानी के कमी पड़े संगवारी हो, एक ठी मोटर म, त एदे ओती के मोटर चालू। ओ घर के मोटर ल चालू करे हन संगवारी हो, त पाइप दिस त नालिये नाली आवत हे पानी ह संगवारी हो, त एदे दाई ह भरत हे पानी ल। संगवारी हो, कोठार ले मता के आए हन, त चौसेला बना के रखे हे दे, अउ टमाटर के चटनी हे, देख सकत हो। नया घर के फ्लोरिंग करे बर बचे रिहिस संगवारी हो, त एला खन खुना के सबना मन ल, ओला गिट्टी हे मन ल पटकवाए हंव। ओखर बाद एदे पानी उनी चलात हे बबा ह, ओला चलाबो बढ़िया से। ओखर बाद धुम्मस मारे लगही, ओखर बाद पानी उनी अच्छा से भर के फर्श करवाबो संगवारी हो। देखी त एला धुम्मस उम्मस मार के अच्छा से। एदे बरांडा अउ एक ठीक पूजा कुरिया भर बचे हे संगवारी हो। त हर पूरा रूम मन हो गे हे, चार ठीक रूम रिहिस तेन हो गे हे। इही बस बच गे हे दुनो ह। ए धान उन कुढ़ोए लगथे संगवारी हो, त मुसवा बिला बिला कर देखी त करवा। कोठार मत गे संगवारी हो, माटी ह एदे ट्रैक्टर म पाछू म हे फंसा के तीरत हन संगवारी हो, माटी ल देख सकत हो एदे। हे मैगी, ए दे ओजल, हे ओजल, ओजल खात हे मैगी। कोठार ले माटी मता के आए हन संगवारी हो, त भूख लग गे, त मिक्सचर ले हन संगवारी हो। एदे ट्रैक्टर धोई चलत हे। ए दे, दे बंडी वाले हवा ए दे। ए गंदा हे। कोठार सब आगे संगवारी हो, देख सकत हो एदे पूरा सब आगे, ए थोकन भर बचे संगवारी हो, ओला मैं साबत हे, एती दुआरी गुती थोकन बचे संगवारी हो, ओला साबत हे एदे, देख सकत हो एदे सब आगे संगवारी। ग्राम सेवक आगे संगवारी हो, त खेत ल दिखाए बर लेगे रहे हमर धान, महमाया धान के खेत के हे आय रिस। एत पहुँच गेन संगवारी हो, इही खेत के हे आय रिस संगवारी हो रकबा, ओला लू के दिखाना हे, 5 बाई 5 के लू के दिखाना हे, ओला मिंजना हे, कतका कन होवत हे, ओला तौलही संगवारी हो। देख सकत हो एदे ग्राम सेवक अउ बीमा कंपनी वाले एदे साहब आए हे, देख सकत हो एदे, अउ मैं आए हे एदे, अउ एला लू के दिखाहूँ संगवारी हो, अभी टेप म नापत हे, त फेर लूबो संगवारी हो। ग्राम सेवक अउ बीमा कंपनी वाले नाप के दिस संगवारी हो, ओखर बाद मैं लुए बर अंदर म गे हंव, एदे टेप के अंदर ल पूरा लूना हे, ओखर बाद मिंजना हे, ओखर बाद तौलही संगवारी हो। धान लुए लइक होगे संगवारी हो, देख सकत हे दे। आज के ब्लॉग यहीं तक हे संगवारी हो, लाइक कमेंट सब्सक्राइब जरूर करू संगवारी।